एक राजा था अर एक राणी थी, उसके एक लड़का था अर सही ढाळ रह्या करदे। फेर एक दूसरे राजा नै इस राजा के ऊपर चढ़ाई कर दी, सारा तो राजपाट खोस लिया अर वो राजा मार दिया, वा राणी मार दी। उसका लड़का था, वो भाज गया, वो पाया ए कोनी, बहुत दूर भाज गया। तो फेर है ना वे चले गए अर वो अपणा कब्जा में कर लिया वो राजपाट। रहण लागे, सहण लागे, तो वो लड़का बहुत दूर पहुँच गया, दूसरे राज्य में पहुँच गया। उस राज्य में जाकै ना, अर उड़ै रहण लाग्या। उड़ै किसनै बेरा भाई राजा का लड़का, कई साल ती रह गया, रह गया। उड़ै एक सेठ था उस नगरी में, उस ती नै बोल्या, बोल्या, "मन्नै तू तेरा नौकर लगा ले, तेरा घर का सारा काम कर दिया करूँगा, जो कहेगा वो ही।" बोल्या, "ठीक सै।" तो भाई वो नौकर लगा लिया, उड़ै रहण लाग्या, सहण लाग्या। तो फेर कई साल पाछै एक राजा की लड़की का स्वयंवर रच राख्या था। राजा नै न्यू घोषणा कर दी, "भाई, सारे राजा आड़ै आ जियो, मेरी लड़की आप पसंद करके वरमाला डालैगी।" तो सारे राजा जाण लागे। तो वो सेठ न्यू बोल्या, "भाई, मैं भी जाऊँगा नौकर।" "चल," बोल्या, "चालांगे, तू मेरे गेल्लै चाल," बोल्या, "उड़ै सेवा पाणी भी करदा रहिए मेरी।" बोल्या, "ठीक सै।" तो अपणा वो सेठ तो सही त्यार श्यार होकै ना, जहाज में बैठ के ना अर चाल पड़े। उड़ै स्वयंवर रच रह्या था, सारे उड़ै पहुँच गए अर उस लड़के नै भी ले गए। वो लड़का तो बहुत सुथरा था, आखर में था तो राजा का लड़का, लेकिन बेचारा वो गरीब बण रह्या था, इसे पुराणे कपड़्यां में था अर जमा सही सुथरा छोरा था। कपड़े तो इसे पुराणे पहर रह्या था, वो भी चल्या गया। सारे तो वे राजे महाराजे सेठ स्याठ बैठ गए कुर्सियां पे, अर वो तो नौकर था बेचारा, नीचे ही बैठा था। तो फेर वा राजे की लड़की आई, माला लेकर, स्वयंवर रच राख्या था, तो वा पसंद करदी चाल थी। कोई लड़का पसंद नहीं आया उसकै, तो वो पसंद आ गया नौकर, उसे के गळ में माला घाल दी। सारे न्यू एतराज करण लाग गए, "देख, कितने राजे के लड़के थे, किसे कै माला नहीं घाली, इसनै तो नौकर कै माला घाल दी।" हैं, बोल्या, "कोई बात ना।" तो वो सेठ जमा राजी हो गया, जिसकै नौकर कै माला घाली थी। बोल्या, "कोई बात ना।" न्यू सोच्या, "मैं ले लूँगा इसकी तो।" धक्का करके ना बैठ के जहाज में जाण लाग गए। समुंदर के ऊपर का जहाज टप्पण लागी, मंदा करके अर उस छोरे कै धक्का दे दिया, समुंदर में गेर दिया वो। वा लड़की बैठी बैठी देखै थी, बोल्या, "यो के करया?" न्यू बोल्या, "बोलै ना, तन्नै मेरी राणी बण के रहणा है।" उस राणी नै के करया, उड़ै एक फट्टा पड़्या था, वो फट्टा ठा के धका दिया। अक ले भाई, डूबै ना गा, कम तै कम ही फट्टे के ऊपर बैठ के तर लेगा। हैं, न्यू बोल्या, "फट्टा क्यां तै बगा दिया?" न्यू बोली, "बगा दिया न्यू।" न्यू बोल्या, "चाल, तन्नै मैं मेरी राणी बणा के राखूंगा, यो के तन्नै मिला है।" तो अपणे आके ना, अर वा राणी तो एक कमरा में बंद कर दी। न्यू बोल्या, "तन्नै मेरी राणी बण के रहणा, नौकर के गेल्लै के करेगी, नौकराणी बण के रहवेगी?" वा न्यू बोली, "ना, मैं तो नौकर के गेल्लै रह लूँगी, तेरी राणी कोनी बणूँ।" तो उसनै कमरा बंद कर दिया अर बाहर अपणे पहरेदार खड़े कर दिए, नीचे भी अर ऊपर भी पहरेदार बैठा राखे। उस राजे की इजाजत के बिना ना तो वा बाहर जा, ना भीतर जा, भीतर ही राखै, सबके मुड़े दे देवै। तो फेर वो लड़का है ना, समुंदर में पड़ गया, अर फेर वो फट्टा ठा गया उसनै। फट्टा नै पकड़ पकड़ के उसकै ऊपर करो चालदा रह्या, चालदा रह्या। वो एक समुंदर के किनारे पर पहुँच गया। उड़ै एक माली अर मालण थे, वे फूल धोण लाग रहे थे, उड़ै बैठे थे। न्यू बोले, बोल्या, "यो के लड़का तरदा आवै है?" बोल्या, "अपणै औलाद कोनी, इस लड़के नै आपां ले ल्यांगे।" वो लड़का उननै बाहर काढ लिया। बोल्या, "भाई, तू किसका, कौण सै?" न्यू बोल्या, "मैं किसे का कोनी, भगवान नै गेर दिया, थमनै काढ लिया।" बोल्या, "म्हारै संतान कोनी।" "ठीक है, तू तो म्हारा ही लड़का होग्या।" वे आपके घरां ले गए उसनै। ले जाए पाछै कुछ दिन तो उड़ै रह्या सै, फूल फाल बिकवाए। फेर एक दिन न्यू बोल्या, "ले, मैं जाऊँगा फूल बेचण।" तो वो चाल पड़्या फूल बेचण। उसे नगरी में पहुँच गया, जड़ै वो राजा था, उस राजा कै वो रहा करदा ना, उसे नगरी में पहुँच गया। रुक्के मारण लाग गया, "ले ल्यो फूल, सिकंदा बेचै छोरा माली का।" उस राणी का नाम सिकंदा था, तो सिकंदा का नाम लेकर फूल बेचण लाग गया। तो वा उस महल में ऊपर बेचारी कैद कर राखी थी, तो वा न्यू सोचै, "सिकंदा नाम किसनै लिया मेरा?" उसनै जाली खोल के खिड़की उसकै मुँह देखण लागी, तो वो लड़का भी देखण लाग गया, वो उसनै पछाण ली अर उसनै वा पछाण ली। तो उस लड़की नै के करया, चिट्ठी लिख के गेर दी, बोल्या, "तू चूड़ी पहराण का भेष में, लुगाई का भेष में आ जाइए, मैं चूड़ी पहर ल्यूँगी तेरे पै, अर फेर मन्नै आड़ै तै काढ ले जाइए कैद में तै।" आगले दिन है ना वो लड़का है ना चूड़ी बेचण का बहाना आ गया अर लुगाई की ड्रेस पहर ली। तो फेर वा राणी न्यू बोली, "बांदी ती ए बांदी, इस चूड़ी आळे नै बुला ल्या, मैं चूड़ी पहरूंगी।" तो न्यू बोली, "राजा नै पूछ के जाऊँगी।" बोल्या, "ठीक सै।" राजा ती बांदी न्यू बोली, बोल्या, "वा राणी तो चूड़ी पहरण की कहवै है।" न्यू बोल्या, "फेर बुला ल्या तो उसनै, साइड देख मनियारी नै, पहरा चूड़ी।" बोल्या, "मेरे नाम की चूड़ी पहरेगी।" राजा तो सही खुश हो गया। वो सेठ तो ऊपर चल्या गया। फेर वो चूड़ी आळा जाके ना, अर उस राणी के कपड़े तो खुद पहर लिए, अर आप आळे थे मनियारी के, वे उस लड़की तै पहरा दिए। वा लड़की सर पर धर के ना टोकरी नै, अर वा राणी तो गई ओड़ै तै लिकड़। अर पाछै वो लड़का है ना उस राणी के कपड़े पहर कर उड़ै बैठ गया। श्याम नै आया राजा, न्यू बोल्या, "पहर ली राणी मेरे नाम की चूड़ी?" उसनै नाड़ मार दी। बोले, "आज तो बहुत खुश लागै है, बहुत अच्छी बात सै।" न्यू कह कै नै अर उसका पल्ला खोलण लाग्या ना, उसनै दे घूस्यां, दे घूस्यां, वो इसा समारया, इसा समारया, राजा जमा घायल कर दिया। अर फेर उड़ै तै लिकड़ कै भाज गया। राते नै जद वा फेर उसकी बहू नै लेके नै अर बहुत दूर लिकड़ गए। जब दोनों जण्यां का घर बस्या, जब दोनों रहे, राजा की तो इसी सोड़ सी भरया, राजा का तो समझ में बात ना आई। ओड़ कहणी, पियो पाणी, श्री शिवाय नमस्तुभ्यम।